देखो मार गोर भाईयो, आपणो एक मनक्या कांई बार जो घणो साणो छ भिया, ऊ कांई बार कांई करो छ कतो भिया, आज जो आपण छोरियो कांई बार जो आज मारवाड़ी लोकून कांई बार छोरियो मळरी कोनती, का मळरी कोनती भिया? का मळरी कोनती कतो? हा। दी छोरा वेजर पछ ऑपरेशन वेगी। हा, हा, हा। और दी छोरान छोरी कुण दा? हा, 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 हा। आपण ये जनसंख्या कांई करे छा? हा। बेटा न वे, छोरी न वेणो। हा। छोरा वेणो। तो दूसरे घर लूटेन। हा, हा, हा। आज आपण छोरी न वेणो करन कांई तो, आपण छोरी, पाच छोरी कांई कम आज। हा। आपण तो बहुत ही तांडो छोरीती देश बळगच। हा भिया, हा भिया। देश उद्धार वच। हा। छोराती कांई छ? कोण आपण दी छोरी लामा। हा। छोरी लाणो। आपण दी छोरी वजर पतो वर छोरी दूसरे देणो, वर लाणो आपण। हा भिया, हा भिया। वो छे नी। हा। नी वेगे ऑपरेशन का है सोनो दे रे। हा। हुंडाती चमकरे छे लोक। हा। हिंदून आज छोरी मळेनी आइंदा। हा, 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 हा। मारवाड़ी लोक गोरमाटीन कर ले रे। हा, हा, हा। तर सोनो दे। हा। परिस्थिती आचाची घणदार छे नी। हा। आज 10 वर्षेर माई। अब मारवाड़ी कांई बार उल्टा सोनो दे, उल्टा सोनो दे रे। सोच रे। हा, तो कांई बार छोरीन सोनो देन कांई बार वाया कर ले, कोई ब्याग है? बराबर। का तो छोरी मळरी कोनती? मळेनी। हा, हा, हा। आपणेनी मळेनी। हा। आपण दर केरे छा, आपणेनी छोरी मळेनी। हा, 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 हा। जनसंख्या देखो, पॉप्युलेशन माई। हा। हेंड जापा वेगा छा, हेंड कम छ। हो ब्या, हो ब्या। कोई एक बाई लोकन बीजना कर लिया आपण। हा। करेनी। करेनी। एक तो चाव छ। हा ब्या। आपणे छोरी मळेनी। हा। ये बगर हुंडारी ढूंढते आव छ। हा। आपण केमाई फायदो छेनी। हा। करेमाई फायदो छेनी। वेवाळो होतो आज भगवाने जय सेवालालेर कांई आशीर्वाद छ वच्च। हा, हा, हा। कतो आपणो भाईर कांई नियम कतो, कांई बार भाईर कांई कतो सदनेस कतो, तम कांई बार हुंडा मत लो, हुंडा लिदे तो कांई बार जो मारवाड़ी लोक कांई बार आपण गोरमाटीरी बेटी पिसा लेन ले जा रे छ, जू चांग कानी कन करो छ, वो बदले हुंडा नेणू पाता मांगा छ, का कतो आपण बेटी समजन कांई बार आपण घरे माई बोड़ी आवचू, आपण बेटी वच, आपण कांई बार वेल आंग औलाद कांई बार बेडवे करचो, वो बदले कांई हुंडा नेणू प्रार्थना मांगू छू। पलका मलके बजाव सुभाष चव्हाण, सेन जय सेवालाल, जय सेवालाल। Thank you भ्या।